हेलो जी, राम राम, राधे राधे। कैसे हैं आप सब? उम्मीद करती हूँ भाई सब बढ़िया होगे और अपना अच्छी तरह से ख्याल रख रहे होगे। तो भाई आपके अपने चैनल पे आप सबका स्वागत है। आ गई हूँ मैं भाई एक और वीडियो लेके। तो भाई आज का टाइटल देख के, थंबनेल देख के बेरा तो तमने पट ए गया होगा आपां किस बारे में बात करांगे। तो भाई आज का जो अपना समाज है ना, इसमें मेरे ख्याल में न्यू नहीं कहवांगे, बेटियां की सुरक्षा उतनी ए बेटियां की भी ज़रूरी होगी है, ठीक है। लेकिन कुछ हद तक बेटे भी सेफ हैं, अपनी बेटी बिल्कुल भी सेफ नहीं है, ठीक है। अर अपनी बेटियां खातर ना कोई सरकार कुछ करे, ना बे और गाम गवांड पंचायत ये कुछ करें, हमने खुद करना पड़ेगा, ठीक है। अपनी बेटी हमने खुद समझा बुझा के राखनी पड़ेंगी, सारी बात हमने खुल के अपनी बेटियां गेल्या करनी पड़ेंगी। हमने नहीं, सिर्फ मायां ने। कुछ परसेंट भाई आजकल के पढ़े लिखे पिता हैं, वे भी करें हैं, लेकिन वा कह्या करे, माँ की तो बेटी होया करे, सॉरी, बेटी की तो माँ ही होया करे, है ना। तो वे आपां ने कोशिश करनी पड़ेगी अपनी बेटी बचाण खातर। तो आज इस बारे में बात करांगे। तो मैं सारी मायां तै या ही रिक्वेस्ट करूँ हूँ बे, जिनकी 10, 11, 12, 12 तै ऊपर बेटी जा ली, तै इब माँ बेटी नहीं, दोस्त बन के रहना शुरू कर दो। हालांकि बच्चा के साथ हमेशा रहना भी दोस्त बन के चाहिए, पर ज़रूरी है बेटियां गेल्या बन के रहना, ठीक है। क्योंकि एक माँ तै बढ़िया अपनी बेटी ने कोई ना तो शिक्षा दे सकता, ना कुछ और। ना भाई, एक माँ अपनी बेटी ने जिस ढाल समझा सके, समझा सकती। भाई, एक माँ ही अपनी बेटी की गलतियां ने बहुत सुथरी ढाला सुधार सके है। और देश तो तुमने बेरा है भाई, बात इतनी होगी, बनावेंगे इतनी, ठीक है। तो सब तै ज़रूरी है एक माँ का अपनी बेटी का दोस्त बनना, ठीक है। जब थारी बेटी मतलब 10-12 साल की हो जा है, तो आजकल का तो कुछ तो यो खान पान इसा हो गया कि भाई तमने बेरा है, सारी चीज़ समय तै पहला ही होण लाग रही है, है ना। तो इब हमने समझाना भी अपनी बेटियां ताई समय तै पहला ही पड़ेगा, क्योंकि कलयुग है यो। पहला कह्या करते गुडलिया चाल गया, लेकिन इब जवान हो गया है, ठीक है। किसे पे भी अपनी बेटी के बारे, अब बेटी नहीं, बेटे के बारे में भी मैं यही कहूँगी, विश्वास मत करो किसी का, ठीक है। पहला कह्या करते कि बाड़ खेत न खागी, लेकिन इब खाण लागी, इब बाड़ खेत न खाण लागी, ठीक। ये जो हम सुणां हां, वह कोई दूसरे देश तै या दूसरे गामां तै या कोई कित्ते तै कोनी आंता, वह सिर्फ अपने इर्द गिर्द जो आदमी है ना, वह ही ये जो कांड हो है ना, ये करे हैं, ठीक है। ये अंजाम दे हैं उनने। ना न्यू कोन्या काम आड़ रहा, हर किते दूर तै आया है आदमी, वो कुछ करके चला गया ना। वह हैं जो अपनी इन सारी चीज़ां तै वाकिफ हो हैं, कहाँ इनके बच्चे जा रहे हैं, किस टाइम पेरेंट्स बच्चों को अकेला छोड़ रहे हैं, किस टाइम बच्चे इधर उधर खेलने जाते हैं। इब गामां में तो है 8-10 साल की छोरी अपने खेल ले हैं इधर उधर, ठीक है। तो वे अपने आसपास आळां ने सब ने इन चीज़ां का बेरा रवे है अर वे इन कामां ने करे हैं। तो सब तै मैं तो या एक रिक्वेस्ट करूँगी भी अपनी बेटियां पे ध्यान दो, बहुत घणा दो, ठीक है। उनने तै सारी बात बूझो, न्यू नहीं उनने डरा धमका के बात बताण लागी, चुप हो जा, तेरा पापा बैठा है। क्यों भाई, काल ने ये जब काम होंगे, जब पापा काका ताऊ हर ने कोन बेरा पाटेंगे के? सब ने बेरा पाटेंगे। बात बतावे है बेटी तो उन्हें सुनो, ठीक है। पापा भी सुन लेगा के बात होगी, काल ने जो कांड होंगे उनने सारा देश भी तो सुने है। और मेरे ख्याल में आज कल के माँ बाप तो मोस्टली पढ़े लिखे हैं, मानो नौकरी नहीं करते होंगे, लेकिन इतनी मैच्योरिटी तो उनमें आ री होगी भाई, अपने बालकां की बात सुणां, ठीक है। तो भई मेरे तो बालक स्कूल में तै आया पीछे आध घंटा तो अपनी बातें बताने में लाग जाया करें, और मैं तो सुण्या भी बहुत ध्यान तै करूँ, के होया के नहीं होया। तो सारी बाणा तो या है भई अपनी छोरियां ने, अपनी बेटियां ने सारी तो बात बताओ, छोटी तै लेकर बड्डे ताई, कोई भी शर्म नहीं है। सारी बात कती ए टू जेड अपनी बेटियां ने बताओ। पहला आपां कट्ठे कुणब्यां में रहा करती, है ना, उड़े दादी भी होया करती, बुआ अर भी होया करती, बे काकी ताई भी होया करती, है ना, अर बालक भी कई कई होया करते। तो उन आपस में के बा बुआ अर बता देती, के बा काकी ताई भाभी होया करती, बता देती। आजकल वो सिस्टम तो रह ना रहा, ठीक है, कोई किसी ने फूटी आंख सवांता ही कोन्या। तो एक बेटी की माँ होना मतलब ये लगा लो कि 10-12 साल के बाद तो दोबारा, मतलब आपां ने कई साल पीछे जाना पड़ेगा। जो टाइम अपना था उस समय जीना पड़ेगा एक बार, उस तै कुछ आगे सोच के जीना पड़ेगा आपां ने, जब आपां अपनी बेटियां ने बचा पावांगे। अपनी बेटी तै बूझो भाई, उनने समझाओ, बैड टच गुड टच समझो हो ना भाई, आड़े आड़े हाथ लगावे तो भाई यो ठीक है, सेफ है भाई। अगर यहाँ पे कोई टीचर है, कोई अड़ोसी पड़ोसी है, कोई, आजकल तो मेरे ख्याल में किस्से का भी विश्वास करना बहुत मुश्किल हो रहा है भाई। बताओ, डरना नहीं है बेटा। ये बहुत से हैं जो धमकी दे दे हैं, तेरे बाबू ने मार देंगे, माँ ने मार देंगे, भाई ने मार देंगे, कोई कुछ कोनी बिगाड़ सकता, ठीक है। अर बाणो तम अपनी बेटियां खातर खड़ी हो सको, ठीक है, कोई शर्म की बात कोन्या। तमने चौकी थाने पुलिस देखण की जरूरत है ना, आप कोडा कर लो, हाँ, और दे कोणिया, दे कोणिया, आप कर दो उनकी कार्रवाई, ठीक है। और अपनी बेटी ने इतनी समझा कर राखो कि अच्छी बुरी चीज के हो, वा आके तमने घरां जरूर बतावे। इतना ओपन बन जाओ कि भाई बालक बेझिझक होकर बता दें। अक यो कोना वो बोलण तै पहला ही उसने पाड़ ल्यो। क्यों पाड़ ल्यो? वे तो बालक हैं, तम तो बड़े हो लिए। भाई मेरे ताई तो बहुत घणी कह्या भी करें, मैं तो बालकां ने छोड़न जाऊं, उड़े भी कह दे हैं भाई। हालांकि मेरे यारे प्यारा धोरे भी मैंने कईयां धोरे सुन ली, तू तो बालकां की बातां ने सुने जा है। बहुत जरूरी हो रहा है आज के टाइम में बालक की बात सुनना, ठीक है। वो जिस तरह की बातें कर रहा, हम आधा का अंदाजा तो हम आप ला लिया, हाँ, बालक किस राह पर चल रहा है, ठीक है। और फिर न्यू कोने उसने कुट्टा दानी शुरू कर दे ना, उसने प्यार तै समझावे। आज एक और फैशन चल गया, न्यारे न्यारे कमरिया में, हैं, घणखरे तो माँ बाप इसे हैं, बालकां ने लवे ला के राजी कोनी। समझ में ना आ रहा चक्कर के है, के मतलब 24 घंटे होवे है। हम तो आज भी, मेरे तो एक बेटा एक बेटी है, हम तो यो कमरा रहा, इस समय दो चारपाई है, एक डबल बेड है, हम तो चारों इस समय सोवां हां। गुड़िया मेरी 9th class में है, बेटा मेरा 7th में है। और जहाँ तक हो सक्या तो अगर कदे बाई चांस इस तरह की बात आई कि हमने भाई कई जगह हो जा है भाई, हम बाहर रवां हां गामां में, तो फिर भी अपने बगड़ हैं, बड़े बड़े कमरे हैं भाई, यो तो जिसा सरकार हमने प्रोवाइड करेगी, हमने उड़ै ए रहना पड़े है। कई जगह भाई इब तो है हम बाहर एसी वेसी लगा ले, नहीं लगाना, लेकिन कई बार अगर ऐसा हो है कि एक रूम में भाई सारे हम नहीं बैठ पाते तो अलग सोना पड़े है, तो इस तरह ना सोया करा कि बच्चे एक रूम में, हम एक रूम में, ये पापा बेटा एक रूम में, मैं और मेरी बेटी एक रूम में, इस तरह से अलग होते हैं हम, सोते भी हैं तो। तो यो ये है भाई, पहला के जमाना में क्यां तै वे बड्डे बुड्ढे थे, अपने काका ताऊ दादा हार थे, क्यां तै वे अपने बालकां ने अपनी गैल सवाया करते, छोरयां ने। समझदार थे वे। वे उन बैठकां में सवाया करते, और उनने सवाया सवाया भी नहीं करते, उनने सुथरी सुथरी बात भी बताया करते। किसे गैल होती उस बात ने, भाई रे तमने एक कहानी सुनाऊंगा, आ जाओ, वे उनने कहानी बता दिया करते, ठीक है। और उस कहानी के माध्यम तै वे उस बालक ने समझा भी दिया करते। न्यू अपने घरां में थी, क्यां तै छोरी अपनी बुआ अर धोरे, दादी अर धोरे सोया करती। हम भी खुद, म्हारे भी याद है, हम भी शनिवार एतवार होता अपनी दादी धोरे चले जाते, दादी आज तेरे धोरे सोवांगे। और दिन तो भाई पढ़ाई का, तड़के उठण का थोड़ा हा वो रहा करता। तो दादी आ जाती, बुआ आ जाती, हम बुआ धोरै सो जाते, बुआ अपनी न्यारी बात बताती। दादी तो जणू बताया ही बहुत सुथरी सुथरी बात करती, दादी तो दिन में भी बताया करती, ठीक है। तो वह न्यूए बताया करती, वह बताया हकीकत करती, लेकिन हमारे जैस्यां कै जब समझ ना थी, बालकां कै के समझ हो, दादी कहानी बता, तो दादी कहानी में डाल देती उन बातां नै। अर फेर बूझती, बेटी के समझ में आया, अर बताती भी, हैं, अक न्यू करया करो, न्यू करया करो। तो वो एक कारण होया करता। अर आजकल के हैं, न्यारे कमरा में पढ़े हैं बालक, मैं गारंटी तै कहूँ हूँ, 3% बालक पढ़े हैं, 3%। आजकल बालक इतने एडवांस हो रहे हैं, हम न्यू सोचां हम फोनां की छानबीन कर लेंगे, वह म्हारे तै पहला ही कर ले हैं। वह म्हारे तै पहला ही कर ले कि यो ट्रेंड आ गया, यो मेरा फोन, यो तेरा फोन। क्या नाम का मेरा तेरा फोन? म्हारे क्यों ना ये फोन? ये किमे ना ट्रेंड है, ये बालकां का नाश करण की राही आगे। ठीक है, तो मैं तो भाई अपनी बेब्यां तै भी यही रिक्वेस्ट करूंगी, बे अपनी छोरियां की है ना, किमे ना धरया इन चुगली चाटियां में, ठीक है। अपने बालकां नै एकली छोड़ दो हो, छह जणी आके बैठ जाए हैं उन गैल, के करेंगी वह? मन्नै एक भी बता दो, काम की बात बता के जाती हो तो एक भी बता दियो, अक वो फलाणी नै काम की बात बताई, कुछ भी ना बतावे। पांच जणियां की चुगली करगी, छठवीं तू थी, छठवीं तू जाके तेरे बालकां नै संभालण लागी, वो पांचां नै तेरी कर दी। यो ही है बस, और कुछ भी ना है। ये जो बड़ी बड़ी मंडलियां में राजी होके न्यू कहो है ना, वा मेरी दोस्त है, हम तो पांच छह जणे, कोई ना है। मैं तो सच बताऊं, गिणे चुणे आदमियां तै रिश्ते राख्या करूं। और आज का जमाना तो ऐसा हो गया, मैं किसी का ईब मन्नै करीब करीब न्यू लगा लो 2-3 साल हो गए, 3 साल हो गए मन्नै। जब तै मेरी बेटी 10 साल तै ऊपर हुई है, जब तै, मैं अपनी सच्चाई बताऊं हूँ, मन्नै किसी के साथ इतना आना जाना नहीं करया कि वह म्हारे घर में आवैं अर मैं उनके घर में आऊं। हाँ, सब तै रख्या हेलो हाय राम राम, लेकिन इस चीज ताईं बढ़ावा ना दिया कि मैं उनके घरां जाऊं और वह मेरे घर आवें, क्योंकि जमाना इस लायक रह कोनी रह्या। और म्हारा तो बाहर का रहना है, इतनी जल्दी किसे पर मैं तो विश्वास करया ना करूं। हालांकि मन्नै तो अपने घरां ही मतलब न्यू सुणन नै मिल्या करै कि या तो बहुत बेईमान है। हाँ तो भाई, मैं तो बिल्कुल सीना ठोक के कहूँ, मैं तो मेरे बालकां के मामले में बहुत घणी बेईमान हूँ। मैं नहीं करती किसी पे विश्वास कहीं भी। ना मन्नै यो शौक कि आज बच्चे छोड़ दिए घर पे, मैं मार्केट में घूम आई, मैं फलानी जगह घूम आई। कोन्या इन चीजां का शौक। सिर्फ एक या दो बार जाया करां, उसमें अपना ग्रोसरी का, घर में के सामान आवे है, यो ही आवे है, चीनी, दाल, चावल और लत्ते तो तीसरे दिन आनते ना, कोई 5-6 महीन्यां में, और म्हारे जैस्यां के तो वह भी ना आनते। क्यों, ना छोटे होण का बै, ना बड्डे होण का बै, वह भी बालकां के आवे हैं। और वो एक काम इसा है जो बालकां बिना हो ही ना सकता, बालक गैल ले जाने पड़े हैं, है कि नहीं? तो बे ये जो फालतू में हांडे हैं, बालकां पे ध्यान नहीं देती, खासकर अपनी बेटियां नै नहीं समझाती। कुछ कुछ बेटियां के तम समझो हो, पीरियड शुरू हो जाए, उन बेचारियां नै न्यू ज्ञान नहीं होता ये के हो है। अरे 10-11 साल हो गए, आजकल का खान पान इसा है कि कब्बे भी कुछ भी हो सके है। मैं आज तै नहीं, मन्नै ये बात मेरी बेटी तै कम तै कम 2-3 साल पहला समझा दी थी। तो एकदम बालक भी कोनी डरे, के हो गया म्हारी गैल्यां, है ना? तो अपने इन चीजां खातर अपनी बेटियां नै तैयार राखो, उननै यो बताओ कि आच्छा के हो है, बुरा के हो है। अर बे के यो सोण आला जो प्रचलन चाल रह्या है, पढ़े हैं, इसी कोई पढ़ाई कोन्या। पढ़ण आला बालक 2-3 घंट्यां में सुथरा पढ़ ले है। हाँ भाई, गाभरू बालक हो जा है, फिर अपने बाबू गैल, पापा गैल सवाण लाग जा उसनै, छोरा है तो छोरी माँ गैल सोवेगी। अर इतना सैक्रिफाइस तो बे, इब बालक बड्डे होंगे तो करना भी पड़ेगा कि 11 बजे ताईं लाइट ऑन है, कोई बात ना, लाइट ऑन है, तम अपनी आँख्यां का थोड़ा बहुत लत्ता लुगड़ी बांध ल्यो, सो जाओ, इतना तो करना पड़ेगा। तो वे फिर बात या ही है, किसे नै भी अगर वीडियो अच्छी लागे, लाइक कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो और कमेंट जरूर करया करो भाई। देखो, इतनी तो परफेक्ट मैं भी कोन्या कि मैं तमनै मतलब रोज आके कुछ कुछ बताऊं, लेकिन कुछ चीज हैं जो मैं अपनी लाइफ में खुद अपना रही हूँ। अर बे कोई एक दो अगर मेरी वीडियो देख के अपनी बेटियां ते, अपने बालकां ते खुल के बतलाण लाग जाएंगी भाई, इन चुगली चाटियां में 24 घंटे फोना में लागी रहे हैं। और के मना कितो मिला कू की मेरी तेरी, फोना का के है? ए 15-20 दिन में बूझ ल्यो राजी खुशी, रोज की का के हो है, और होगा तो फिर बेरा भी पाट जाएगा। या भी बात इसी लुकण की कोन्या, वो आप बेरा पाट जाएगा। तबे समाज न्यू कहवे है, राम इसा हो गया। राम तो वो ही है, या अपनी बुद्धि बदल गई। ठीक, राम तो वो आज भी वो ही था, तड़के भी वो ही रहेगा, और पाछले तड़के भी वो ही था, कल भी वो ही था। ठीक है, आपा वो कहा करे, जिसा खान उसा हो जा मन। तो नेगेटिविटी भरा अन्न खावां हां घणखरे ते बालक तो बालक, मन्ने तो माँ बाप भी इसे देखे, 24 घंटे फोना ना आगे धरे जाएंगे। वो बेरा ना वो टूक नाक में जा सक मुंह में जा, अगले न्यूए सोधी कोन्या। तो बालकां ते के उम्मीद करांगे? हैं, बालकां ते के उम्मीद करांगे? 10 मिनट का काम है रोटी खाण का। घणखरे घरां में 2 बजे खाई जा, अर घणखर्या में 3 बजे खाई जा। टाइम देख कर रोटी खाण लाग जाइयो, 30 मिनट भी ना लागे पूरे दिन में रोटी खाण में। घणखरे आदमी तो इसे है, वो 30 मिनट भी फोन बिना नहीं काढ सकते। ठीक है, मैं तो मतलब कुछ यो यूट्यूब का काम हो तो भला है, ना तो घरां जाऊं उड़े भी। भाई मेरे ससुराल में भी मैंने सुनी है कि ज्योति तो फोन बहुत कम देख्या करे, तो सच्चाई है या, मैं बहुत कम देख्या करूँ। और देख्या भी करूँ तो उटपटांग की कोई चीज ना। कई अपने बड्डे बुढ़ा के मैंने चैनल सब्सक्राइब कर रखे, मैं तो उन्हें की बात सुन्या करूँ। बहुत कुछ तो उनते सीखण ने मिल रहा है, और वे बहुत कुछ ज्ञान की बात हमने उनते मिल रहे हैं जो हम अपने बालकां ने भी दे सकां हां। तो वे वीडियो इतनी ही थी, बस कहना यो ही चाहूँ थी, फेर वा बात कहूँ हूँ, अपनी बेटियां का हमने खुद रुखाला बनना पड़ेगा। सरकार म्हारी बेटियां की रुखाली कोनी बने। अक उनने नारा दे दिया, बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ। पढ़ा तो देवांगे, बचावांगे क्यूकर? पढ़ा तो मेरे ख्याल में थोड़ी बहुत सरकार भी देगी, बहुत सारी स्कीम आगी बेटियां खातर, लेकिन बचानी तो बे हमने ही पड़ेंगी म्हारी बेटी। ठीक है, तो वे उन नेक्स्ट लेवल तक समझाओ, कति खुल के बात बताओ, अपनी बेटियां ने सारी चीजां के बारे में बताओ। कोई भी इसमें न्यू नहीं शर्माण की, हिचकण की बात है, कुछ भी नहीं है। कल ने कुछ भी घट जा है, सब ने बेरा पाटेगा, तो शर्म की बात तो वा हो जाएगी। होना तो देखो वो हो जो किस्मत में हो, लेकिन कई जगह म्हारी सूझबूझ भी बहुत घणा काम कर दिया करे। तो बस बे वीडियो इतनी ही थी। सारे भाण भाइयां ने हाथ जोड़कर राम राम, राधे राधे।